हैं? तू दिन के तो मने कही के मैं नरेगा जीसूं, और तू तो ओरूं ताई घरे ही डोलती फिरे। नरेगा गई कोनी आज ओरूं? अब ले कोई बात कोनी, नहीं गई तो मेरे खातर दो गुटका चा बना ल्या जा। नमस्कार दोस्तों, रीलेवल। रीलेवल वो प्लेटफॉर्म है जठे थे मात्र एक सिंपल सो टेस्ट देगे इंडिया की कोई भी कंपनी में थारी ड्रीम जॉब पा सको। ई पर ना ही कोई डिग्री की जरूरत है, ना ही कोई पीसे लागण की जरूरत है। थे बस एक टेस्ट देगे थारी स्किल ने प्रूव करा सको और बढ़िया सी जॉब पा सको। Front end development, back end development, business analytics, data analytics जिसा बहुत सारा जॉब अठे अवेलेबल है। और तो और आ नया तीन टेस्ट लॉन्च करया है, जिका में ह्यूमन रिसोर्सेज और एसोसिएट प्रोडक्ट मैनेजमेंट की जॉब अवेलेबल है, जिकी में 25 लाख तक सालाना की ऑफर है। आ 10 करोड़ हूँ ज्यादा बच्चा की नौकरियां अब तक लगवा चुक्या है और बहुत सा ने 40 लाख हूँ ज्यादा का पैकेज आ दिया है। ए आपके टॉप कैंडिडेट ने आईफोन, मैकबुक, आई वॉचेस जैसा गिफ्ट देता रहे और क्रीड, यात्रा, रोजर प्ले जैसा बड़ा बड़ा ब्रांड में नौकरी लगवाता रहे। अगर अभी भी डिसाइड नहीं कर पा रहे हो तो लिंक पर जाके रजिस्ट्रेशन करो, जठू थाने मॉक और सैंपल टेस्ट पेपर मिल जैसी, जका थाने तैयारी करने में मदद करसी। All the best. ओ, काल बा थोड़ी सी कहा सुनी की होगी। हाँ, तो ओरूं तो नाराज है। हैं? सुणे के? अरे मैं के कहूँ हूँ, आपां आज फिल्म देखण चालां। फिल्म बहुत जोर की लगी है, हम तुम्हारे हैं सनम। के कह बोले, चालां? लागे मामलो बड़ो सीरियस है। काल आली बात की तो कोई तकड़ी गांठ बांध ली। अब तो लागे मस्को लगाणो ही पड़सी। तू तो काल आली बात की जामण की गांठ बांध ली। अरे बावली, मुटियार लुगाई में इसी बातां होती रवे। अब बता, भेळा बर्तन पड़्या रे, बे बाजे बिना थोड़ी रहसी। हैं, आ कोई बात हुई के बता? लागे मस्को सावळ लगाणो पड़सी। अरे पतला दुपट्टा तेरा मुंह दीसे, मुंह दीसे रे गोरी मुंह दीसे। अरे पतला दुपट्टा तेरा मुंह दीसे। ओ तेरी चाल मटकणी दिखे शर्म छोड़। अजी हई, उरे हई, अजी हई। कदी मैं देखूं आदमी खेत में क्यों कोनी टिक्योड़ो रवे, एक पग घर में और एक पग खेत में। इके ऊपर तो हो रही इसको भूत सवार। अरे मैं तो पंचां का पग पकड़ के तेरी मेट की सिफारिश लगाऊं, और तू अड़े वो पेट लेकर न्यारी नरेगा सेट करण लाग रियो राममरिया। चमेली, तू अठे? तो आ कुण है? अरे आ ई तो मैं पूछूं के आ मोटी गादड़ी कुण है? मेरे सागे तो कदी हंसर ही कोनी बोल्या और इके सागे रागलियां चाल रही है। अरे हाय, हाय। ओ तो मैं तने आज रंगे हाथ पकड़ लियो। अण रंग रसियो के बेरो कित्ती रंगरेलियां मनाई होसी मेरे पीठ पाछे। अरे तू थम, थम। चमेली, आ तो लुगाई कोनी, ओ तो आदमी है, देख ले। हे मेरा राम जी, एक दिन के मायने दो दो सदमा। अरे मैं तो लुट गी, बर्बाद होगी। हरामखोर, तू कुण है रे मेरी बसी बसाई गृहस्थी में आग लगाण ने? अरे थम तू, तू के साहूकार बणे? हाँ मासा। किया रोला मचा रखियो है? बोचलडी कन टिंगर की गींड बना रखी है। मासो जी, रोलो तो मचास्यूं, पण पहली ई लठ से ई गादड़े से आदमी ने मचकास्यूं। मेरा होता सोता ओ दूसरी लुगाई, नहीं नहीं, आदमी ले आयो। अब थे ही बताओ, मैं नरेगा में के मुंह लेके जाऊं? बेटा चमेली, मुंह तो तने ओ कोदो सो लेके जाणो सी। मैं तो तेरे बाप ने भी टेम ही रह्यो, देखण गया जना मने पेट देखता ही ठा पड़ गयो के ई छोरे का चाल चलन ठीक कोनी। खत लाद्यो के तो सस्तो हिमेश रेशमिया। अरे थे मने जद जद देख्यो नी, जद जद मेरे लिटिल लिटिल लगाएड़ी। पण अब 3 दिन हो गया, बाप की सौगन हाथ ही कोनी लगाऊं। रात पछ कोनी लगायो। और नहीं नहीं मासा, चाल चलन ऊं थारो के मतलब है? मैं के किंगी सागी भाज गयो, बताओ। तो भाग्या कोनी तो के होयो? भगा के तो लिया इने, और ल्याया भी तो किने? ई लठ सा आदमी ने। अंधेरे में देख ले नी तो नाना को पाटे कर सो फाड़ ज्या। अरे ओए कुंगरे, कुण है तू है जको मेरे जिसे काचे मोट्यार ने कलंकित करण लाग रियो है? जल्दी सी मुंडो खोल और मेरी लुटती लज्जा ने बचा। बाजी, थे मने मारिया मत ना, मैं तने सगळी बात साची साची बता दूं। श्यामला, मारी ना बाप रे ने, पहले पूरी बात तो सुन ले। बेटा चमेली, तू आ बात अधगली, पूरी बात तो सुन ले पहली। हाँ, और नहीं तो केवे। अरे मैं तेरे भरोसे ने बतला लियो, तो केड़ो खेत होयो, तो मैं देखो तू लो, तो मैं आ ई बात कही के मो जा, थोड़ी ढावड़ी चा प्या दे, और इतने में तू मेरे पर शक करण लागी। चा तो मैं बना दी भाई जी, बस थारे पीणे की देरी है। थे चा पियो, मैं चा ले रहा हूँ, और चा पीता पीता थे मेरो दुखड़ो सुणो। हे भगवान, मने माफ कर दे, मैं मेरे सिलेंडर से पति ने लफंडर समझ लियो। अरे ना, ना बेटा, ना, मैं तेरी मासी की लाल चा छोड़ दी। मैं तो थोड़ी सी छा लेन आयो, है तो घाल दे, रोटड़ी चिगल ल्यूं मैं। अरे ओए, तू के बोर्ड हलावे? इनार बैठ, इंग एसी ही कमजोर है। बैठू है जचर, समटोड़ी बीन बैठे जियां। अरे, के ई कुणकेड़ा ने चा झलावे? ओडो तेरे कोई बीरो कोनी लागे, जको मायरो लेर आसी। भाई रहण ही दे, मैं चा बियां ही कोनी पीऊं, मेरे तेजाब बणे। थे दोनों बस मेरी बात सुणो, पण थे मेरी बात मानशो कोनी। अरे तू बता तो सरी, बात की है? अब जे थे मानशो नी, तो बताण को के फायदो? छोड़ो नी। अरे आ डांग देख ली, अगले करतूत में पड़ता ही छूटे। बताऊं, बताऊं। बिया बात बताण आली सी तो कोनी, पर बताणी पड़सी। मैं गयो बाजार आलू ल्याण। आलू वो कहे 20 रुपया का 1 किलो, अरे 30 रुपया का 1.5 किलो। अरे मैं कह्यो भाई तो इन छूट कठे है? वो तो थैलो भर जद पीसा को ले जाए, जद थैली भर सब्जी आवे, अरे थैली का 2 रुपया नाटूं। मैं सोच्यो आपां आलू तो ले जावां ही कोनी। तो भूंडिया से बापण आ रहा, तू म्हारे घरे के आलू चोरण आयो है? ना, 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 आलू तो थाळे घरे कोनी, मैं देख्या रसोई में। तो क्यां में आयो? बताऊं तो, थे मानशो कोनी, मेरे कने आयो बापू को फोन। के खोली तो दारबी ओजू नटगी। हाँ तो पाउस टीको ले रही। मानशो कोनी, 3 ही दिन हुए भैंस लेने। वो व्यापारी खद्दर आली भैंस को कह गे ऐसो लाख रुपया को गदीड़ घाल्यो कि पूरे बास में बां बां सुणी जाए। म्हारे तो 4 बजे ताई बाल्टी डांग सागे बाजण लाग जे। चार बार तो म्हारे आगे चूड़ो बदर गयो। थे मानसो कोनी, 4 दिनां हूं चाह जोगो ई चूड़ो दियो कोनी बने। 400 रुपया चूड़े का सामी मंडाया बैठा, 40 रुपया को टीको लगा के पावदार ने पोसावां के? ओ, तो तू अड़े दूध लेण ने आयो है? ना हो, दूध तो थारे घरे ही कोनी, दो चाह जोगो ई हो, जकी मैं बणार थाने पा दी। मैं तो लेर आयो खोले भी 10 रुपया की नींद आली गोलियां। सोच्यो, खोले की आंख लागसी, जद धार काढ ल्यां। अच्छा, तो तू गोली लिए हो फेर? फेर? फेर के हो, ल्या के नाख दी थाळी चाह में, दूध आली तो जोड़ गई। हैं? मने इयां कियां लगे मेरे राती जुई नींद है। अबे गई वाले, ओ के करे आवा? गिरे मिटगी। गिरे कोनी मिटी, मेरे पांती दे, फेर मिर्ची गिरे। नस गिरधारी आदमी बहुत मारे हैं। अब राजी? हाँ, जे बात। अब जाऊं? अब खुलो कूद। कुर्तियो, एक कुर्तियो और हो। तेरे बाप का हरी हो गए, तू झाड़े। ओ जोर को काम हो गयो, आथण के पाउचिया लो। ल्यो मासो जी को आशीर्वाद ले ल्यो। काम सड़ेड़ो है थारो। माजी से मासो जी राख्या तो ऐ ही होसी। तो दोस्तों, वीडियो किसीक लागी, लाइक कर दिया, कमेंट कर दिया और म्हारी इतनी मेहनत हुए तो प्लीज एक शेयर जरूर कर दिया। रीलेवल विजिट करण खातर लिंक नीचे वीडियो के डिस्क्रिप्शन में।